तो चढ़वे नहीं करना यहाँ तो घर 5 सेकंड में रहला हुआ तोरे घर में उठना और घर में दिन को लइला पेटे गरम लग छ आसी म टिके कता सब बेला कहि आसी पेटे गरम लग छ जाई काली हगी देना खला करला ता कहि ता बंदा काडा फुल्ला ना दे घरे ए बिजली भाई घर रे फोटो कर क्या राडू ससुरा बोले बल डाले नहीं का या भाजी के कार दिरा से सुरपहा इटा আছে জানি त মই बि काहे काहे से देखिसु रा क्या रा पसना बुझ क्या रानी सइरा या रानी देखा ना साल को देखि जा काला फुल्ला ना हां तुम से काम आ जाई बोल जानी बुझे ना हाय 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 क्या से भाजी देखि जा घर पर सब देख काला फुल्ला ना फोटो कितना पसना बुझ होगा हाथ हो जा बस अब देखि डोरी देखनी बार बार पूछ देख है मेगा क्या रा पसना बुझ पूरा सिर उतरी जेटा काटा पुलिस वाला क्या करबो जन बाग में तक कोकल पड़ी थी तो पूरा घोटा घोटा में मुसले फल देखो बसा को पता नहीं हमारे ना भाई इतनी भूखा सोसाइटी की तुम्हें पूरा असुर का क्या तो असुर ना कहते हैं कि तुम्हें दिन के मांस खा ले तुम शादी है बने तुम करो नहीं क्या मुका मिलला डाकले छुट्टी दे मुका बरफ के 12 मास केन देने मां जानसो का मुझे डालू नहीं गया बाटा दला कानी ग्रस्त है कार्तिक मास लागले तुम्हें खाली अरे बारी कार्तिक मासे माज मिलसी केते सी तुमके मास गुरुबार दो देसी बेटले तुमरा पुरा देसी खाऊ बोली गई हत्ती दिन क्या नहीं दे कार्तिक लागले क्या देसी जन तेरे पहले है तो दबा हत्ती दिन खाली क्या नहीं मारे मां हां जाने हो तो जेर माज नहीं खुश हो गया तू इटा ओए 12 मास बाद सेरी बुहे बना तू बहुत इटा ती मका जावला छे बोल मोर मोबाइल है किसी नहीं बोल पर माज नहीं दिए ना ये गुरदारा गुरबारू नहीं देले गुरुदारा छी परसु बैरी क्या छी बना कम टमा का हटा फिर इटा नहीं तो कोया दिए थे मुका मुर्गा पड़ी थे लोग जा सुगा इटा दुर्गा बोले हवा केन धरो मां जे इटा तुम्हें जमीदार को हिचवा पूरा बिल्कुल फल काम नहीं करना ज्यादा फल काम नहीं करबा के मालिक गुनी के समाज को कार्तिक मास जाने छे लोग पुरान तापरे पड़ली में नाचु छ केते धरम पुल काम करू छ तमे जे 4-5 थर मास को छ फल काम करू छ त मिलला डागले छाड़ बुका दुर्गा मासे खेइबे सुनो गलो कार्तिक मासे में काम खोम मिसी सलाह दिसे जेन देने मके मन लागसी कि बाकी दिने मुई आदरी खतकी जैसे मादे रानबो बोली ते बाकी घर माल नहीं भोकड़ो नहीं हला दिन केता खाली लगबा कार्तिक मासे मुई नहीं खाएगी नहीं कति लगे मा जानस ये मेरे गुरुबारू वाला मारी की कहे दिना जानू ना ये मार के केलता बरान हो जे गुरुबारू वाला दादा का ठिकाने से मासे खाली माज पैसे और बाकी देरे क्या करती अरे भाई माल की मारबा जा भाई ना रकम नहीं कर धरना जे सुनो ती तो भक्ति देखे हुछु कि मारकल घरलो मासे हला पुराण बसाले नासु ना दिन देखि मारकल घरलो बसाले जे और से कारो नासल के का আর মোরে না বরগল না 600টা ফারস করে না এই দেখে না কাটি और ঘরে ফিগুর ভক্তেন দেখালে হবা কা सिर मासे फारस देखछ हटा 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 मने काम करू छ না কে রে বলছো संसार जहां इज्जत मत ले से फारस करबा के कते हम देख दिगा हटा से एकर कथा तो कहू छ से ने गा से लुसन बुढ़ा तार घर बसिया भाषण करते घरे लास्ट टाइम तो लागबा कथा हमर फारो भाषण दिए से मन ना बुढ़ नाती बड़ी बात जान सुनी ए तो
কাটি লাগে आरती लोग जाई छी কাটিটা मर बिहार थाना ती बाहर तो আরে বাবা কাটি কলা শুনো আগে মেমর বাহার দিলা না बाहर का ऐसे শুনো बाहर सुनना তা শুনো সেমনে কাহি সে পূর্বর ঘরু বাহুছ নাই সেমনে নি বাকি কাটা লাগুছি বাসা আজ্ঞা মানে কেন লোকে শুনলে না এটা আসিবে কহুছ ইটা গে সে পন্থাটি নি গে সকাল পেলে নি না কি মনে কথা হতে বে এটা কি করি সে সেটা বাড়ি দিছে কি করি যে সেটা সেটা বাড়ি দিলা সে ঘরে বাবু সেটা বাড়ি দিলা সেটার মনে সেটা বাড়ি দিলা লাশরম দিন আছে মন কর মুই মরগত বলা জানছি আলে মনা কর দেমি কাজ ভারত বারুতি বেলার মেজি মনে বন্ধে কোন দছি বেলা হটা মনা কর দেমি বুয়া তোকে না ভাল লাগছি গান তোকে ভাল লাগছি গান দেখো हे बेरी चोरर में आज मैं अभी जो तेरे चिंती हूं খানে কাবি কথা শুনবি না तोर बड़ के तोर कोले तू কাকে ছুটি করে শুনবি গান তার কাবি তুমি কথা কইছো যে সেটা বি হেন্দি দিছে কেন কা হলা কেন টুইল কাটা হলা সবু সে বন্ধাতে পড়ছি না তুমি কা জানো বন্ধাতে তো শুনলা পড়া तार घरे जाए काटी काटी तो मार के काटी छुरी কি শোন গো দিদি কি মুই এম কোটা পড়িছ না কাম क्या কথা কথা আপনি কই দেন এই চৌকের বড়া মেলিয়া তমনা কামে কলিয়া মামু কাছে কষ্ট কি के हर बार चोई की डाली खजे তুমি কি লেট চিন্তা করছ কেন কেন দিতে আসো এটা ओए रे बेरी सकारो ठे दे सो पेन चला माज में दिरा पहला नहीं পুরা ঠকুছে শুনো ই মনে দিনকে চেয়ার ফর মাছ খইছ মুই কার্তিক মাস ভাজি শাক আর ডাল কইছে সুকার টাক বাগিছন দেখুন ঠিক আছে তো শিকার হবার কথা এটা তো জানি হচ্ছে না হ্যাঁ भाई साठी कर खुशकी ले क्या करबो হ্যাঁ হাটা তো তোমার মাছের কোয়ালিটি কাটা আছে কহ तू मुड़ तो उसको दे এই সে তোমার মাছের সুকা ভেড়ি সুকা সংখাড়ি বাগি দিছ একটা जेंटा में मोटा तो सब ठीक हो छु ना মাছ নি খালে একটা আমরা ঘরে বাহানা করছু তুই মকে চুই দি সারলু না বুঝলা কি নেই বুঝাবুঝি করে যে আমার জমিদার আগাকে টিকে ভাল করে কম हां जा जा से भेजा जुनी आनबो কাড়া বাসনা না পুড়ে পুড়া জরা কাছে চাহা তো কি भैया दिराना जा पुरगो बुझा जा रकम नहीं करना যাসি ইসব মাছ আনলো ভেজা আন বলবো বেগুন আন বলবো মির্চা আন বলবো সব তো भैया दिरान कर पुरगी दे होलवा समय বুড়ি এন্তি দাঁড়া কাম গুড়ে ছিবা মাগল লবে কথা করে নি দিয়ে केता কথা हो जे बुड़ी रे कुछ তুমি তো তাক টুরকে আর কি কর দিছ नहीं करबो का मैंने बोले घर सब তাক টিপি যা তো আমার বুয়া মারকর বিকানা দেখি রে দেখা আল্লাহ আমি বুঝি দে পাবাই জনতা কবি এন্তি মাজিকে মুই ঠকে নি দেখা তুমি বিয়া আইছ তো কম মিললে তো ঠকাবো যাই কবে কেরে কষ্ট কেতা কেতা ঘরটা মিলছে মনে বিয়া বা নাই তোমার মাজিকে মুই দেখ মে ঘরত পামে নে কিলাবে বুলে বুলে দেখিও এখানে কি না কিছু করে আয়া কথার কমি বলে আসছিনি না তোমার মা জনে ছিলে তো কহিনি হে মুই কা नहीं करबो हाथ के पीला बात के টঙা কে দরকার ছিল আগে দেব কাহে বলছ 6 মাসের পয়সা দিয়া আইছি 6 মাসটা দেরে কা করব যেতে বেলা দরকার বলে হেতি বেলা তো মাগমি না তুমি তো কেবে নি দাবার কা করব আগে দরকার তো পড়ি যাছে না তা কহতি বলে তো মোর শালি উড়ে প্যান গাচ্ছে মেছা বড় পড়নি নেমি বলছে बोला ना तो खाली पेन गाई दे ये केतरा खाली ना तो खाली আমার সে আমার শ্বশুর भी बड़ा मेहनत जागनी যেতে তার বিয়া কি আছে কা করব बिया तो मेहनत करी तो ससुर মাস কে গুড়ে গাদু চ মাস কে গুড়ে গাদু চ কেন কার্তিক মাস গাদু ছে কেন মক্সির গাদু ছে तू देने का दबार নে সবুদিন গাদু চ না মাস কে গুড়ে দেখো বুয়া किती साइड आहे मी আর কাহা কে মাগি দিমি মুই मुझे बोला पैसा पता नहीं हो जा 6 मास तो पता नहीं 6 मास सरले आबो তিনে বলো না আইয়া দেখো যেন তার বি দিও না বুয়া जा जा रकम नहीं कर 6 मास जा पेन पेन चले दे আমার শ্বশুর করে মগে বনে বলবে না মা চা পটা নেমি বলছা अरे भोकड़ो तो 6 मास पर देई छे দিও আইয়া এন্তি তোমার কেনতা মনা করছো বলছা जा कल कल कर जा তোমার অমানিও নি तो 5 टका भी दिया नहीं है नेले ना नहीं जा भाग बोलो कर जा
तुहार गुडे लाड़ी जना थोड़े खाली पैन का दो कि तो सोला पैन का दो मन का दो मुझे तार पैसा दिया नहीं सोला माने गुजरा जाओ ने का दन खाली माने बड़ा चार जाए जे कादू चमला नबर गोले पर कर ए क्या रे जा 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 मन टंगा टंगी अरे बाबू जा चल चल जो कोलका दिन है मु पैसा हला दिन चलो चलो चल चलो तू चलो बुता बुढ़ा लो इतनी दिन काम करू जा तो 50,000 नहीं तो ता कोन्या के नहीं बिकी दी जावे लारू कॉफी के पैसा टीके लगवाएंगे जानलेवा बीमारियों को हराएंगे बस बोले थाने ले लगी बोले जा बच्चों को बचाएंगे बच्चों की जानलेवा बीमारियों को हराएंगे हम जो जाना है जते भी ले जमीदार कोते गुटे माइकना दे अछि तमे जानवर कथा कि नहीं एके शिक्षा तो तुमके जाना नहीं ना तारे आसे से क्या हमर बागे वाल के समला समझ छ ये क्या वाल गइटा जमीदार खरा तोर पा रास्ता दे दियो क्या राइटा हां कहमे बोला तनी ठरू जगले माछ माछ आन छले जाना माछ धरि कन्या आबो इटा देखु जो तो इटा माछ रातो जाय जे तुम गुरुवार रे माछ धरि धरि गुरुते में ना तो के माछ धरि आनो छे सेति तमे माछ आनी फेर पहुंचन आलू छे बहुत काम करू छ इटा सुनवा कि ना सुनो ना ले मुझे कहो का लगी फिर नहीं माछ ना सोले कहो ना माछ ना जल्दी कहा बसो बसो कोई तो मैं बसो जे बुढ़ा के मने पर नजर थी रखतो कि नहीं नजर थी रखबी नजर थी काडा जानबो घरे अछो बुढ़ा ई बाट हबाट हो जे जमीदार लोग पर सब से 12 द्वार के पुलबा 12 खाटर पेन खाबा गुटा गुहाल के ढुकु जना बोलछ हे बाटर गुहाल हे बाटर गुहाल के मेड़ा गुहाल यान भुइस गुहाल ढुकी तो जता शोर तो नहीं बाबा ना ये सुनो लोगो जमीदार लोग तो पैसा ना जन जन भूति वाला गुटे हले भी दिया कर छु जेन हले भी दिया कर छु हेति काला कोई नजर रख दिमी को हेंती बोली बोल तक तुम्ही भी नउचे तमे गुटे काम करो रसी गुटे मके बांधी दो तार रथे मोटर खाना दिए जाले तमे तो दिमागी मुनु जानबार कथा मके एटा कहबो जे तमे बेडी गलो ना पूरा बेडी गलो ना ए काडा कहनी के का असुविधा की केता भी मके टिके अलगा अलगा लागु तमे कथा सुनी तमे तो मके पूरा बने नहीं बोलवार ना नहीं कह
যে কথা তুমি জানিছ তার কেডা কেউ তোর হাতে বসে কেন কহ কিন্তু কিছু অসুবিধা নেই সে আমার ঘরে ঘর সম্পত্তি ভাব বসে গে কহ সেকেন্ড দিবা আমার মহাজন আর উঠে রখিছে কেন রখিছে বসা বদলকে তোমার ভাই কেন বলদ পটে রখিছে দুইছি সিধা সিধা কহ কেন কইছো যে বুঝি নে পারলা যাও যে কই দেমি না 1 কিলো করে সামনাতে কথা লাগি তো বাবাকে পড়বা না হেতি ডর ছকে আমি ওছা দেখো তোমাকে বল पैसे বলে কই দউ চা বল বলতে হেতি কেন অসুবিধা আছে বল पैसे বলে কই দউ চা গেন্দা কহ সিধা সিধা কহ আমার মহাজন আরো গুটে তোমার এন্তিটা রখিছে আর গুটে আরো গুটে হ্যাঁ ভাই তোমার কি সুন্দরী নাই সে যা তো মেয়েরা মকে তো সব দিন লাগবা হেতি হেতি খরাপ করতে নেই করে কেবে সব নে গলে মোর বুয়ার জিবা ভাল জিনিস না কেবে হেতি নেই করে नहीं मानले नहीं मानो मुई जनता संगे संगे बोलू चा दुई आके देखो जा कहि देनी কেবে কোনি ডাইরা घरे दिबार नहीं केबे बोल सब दिन तो संग जा हमें टा तीर लागी से लेट हसी हम मां दरबार के देबे लागसी কোন কালি হালা লাইটা এরা মাছ ধরি যাবে লাগে ছেল মারা করে দিতে এন্তালে जनता से कार गुहाल ढुकुची बोले पतरा तो बोले जिना ना बुढ़ा के तमे जे যে আজ আসো এন্তালে খেতির লাগি ওনারে এখানে বসে আগলি টিকে জলদি জলদি পলে আসে মুই বলছি 12 খড় কাজ দিবা লোক তো জানু ছ তুমি না বেরিং করবা তালে তো হবা না বলে মুই तमे भी ठीक बाबू चना जे মুই এর যাই থাকা যদি তার আছে বলি করি कहीं तो আমি তোকে ভল পেছি যে কই দেনি মা তো নেই কহবো না মা জানলো কি তোমার সে হেন্তি বলছিলা বলি নেই আসো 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 আর দেখা যাবা তার মারি যাও না বুড়া টুটাকে দোকানটাকে দেখবি না যে আসো আজ মুই যাসি আনতালে লে তুমি থাই লোক থাক নে বনে কহবো মুই नहीं তুমি কিছু নি করে তুমি হেলো কামই হচ্ছে কিছু নি করে মুই হচ্ছে লোকে তোকে সিবি নি করে মুই হচ্ছে লোকে আরো গুড়ে কথা তুমি নেই জান পারতা পারে করে কহ না গুটে গুটে কেন তারে তো কহিয়া না কাই বুড়া ভুলি যে মজা লাগায় দুবাই যাব কাছে টিকিট কাটি চলা টিকিট বুড়া দুবাই কি নেমি আর তোমাকে বিকি দেমি না বলছে নেলে আর নে পারলে আলা বলে কেন ট্রেন দি হেমলেই দাবা না আসো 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 বহুত দিওয়াজ কে ট্রেন দেখো বুয়া আমি জানতা জানি যা কহি দানি আসো না দেখা মা জানে লে কা তুমি भी तो মা জানে লে আসো যেটা সুকা তাইলে হচ্ছে গা এমসি মার পিড়া পিড়া পুলিশ দিবা মোরে চুহি না মারা পুরা চুহি দাবার বিকি দাও আসো যেটা তো পিড়া সুকা তার মধ্যে হিজে না আসো কারণ কেন পারুন তো সে কাড়া কুটাল তো দিবা না আর কা জোতাল দিবা যা যা সে পারুন কে লড়ি না তুমি যে তোমার পারুন কে রঙিন বাজে হাতার জোতা লাগবে গাড়ি রকি তাই না দেখ পরে মধ্যে হলো তোমার চশমা খসরুছে যে তুমি মেচা কাটি দেবে বুয়া আর পরে কে আলে নিচে কলে মেচা কে কাটি দেবে খুব ডিস্টার্ব করু যে नहीं कर रे बिजली फैन बुटान फिर मुआन घरे तो केते बेले छाने थिलु गाय হয় মুই তো এটা সে গাই দিছিনি এটা মাজন তুমি না আমার মাজন কে হামলে তো হেমলি তোরা মাছ कोने का धरु छुगा हमला केना धरु छे कहा के আমার তো লাগ মুই তো দেখু যাবো কাম তো মাজন দেখো নো পুরা টাগড়ে হইছে মারি ওটা বেশি যাব দেখি তো কেন দিছু যে সুকা সংঘাড়ি বাগি ফুকি গেলে উড়ি যাবাটা যেটা সব গাইটা एबे धरु छुगा আগলো আরে বুড়া এটা সব বলছু জীবন এর পৌঁছতে সব গাইটা টিকাটা কয়লা টিকাটা কইছু এ হলে ঠকবা কা हो मोर पजे पजे बुल सतो कहि दिबा ना क्या কথা কয়লা কে কথা কে বারু দিন বারু বেডিয়ান বারু বেডিয়ান স্টার্ট করো क्या কথা কয়লা जी
যে মাথান বাটা তুমি যে লেট আসুছ যে এপটে যেন কহিলে যে মোর হেদিনা রখিছ নাই না তোরে যে আনি রাখা বুঝো না হয় মোর কাই না সুবিধা দিতে ସବୁ ସମାନ ଅଛି ତୋର ଟା ବି ଯେ দেশে যেতেবেলে খাবি বলে তুমি রানি করতুছ সবু তো আছে সব বেল দଉଛୁ রান্দি করে কানি দেওয়ার পয়সা কমাই পানি লোকলা তো কোন দଉଛୁ মোর ভাগ্য খারাপ যে তোর জমিদার কে বিয়া হয়নি হয় গো মোর লাগি কলেক্টর মানে লাইন লাগিଥିଲେ কলেক্টর কে ছাড়ি করে জমিদার কে বিয়া হয়নি জমিদার গোটে কোয়ালিটি আছে তার জমি বাড়ি খুব আছে জমিদার যে মোর না আছে গাঁথি কলেক্টর আজিলো রহবা কেলসেলর রহবা 12 বাকা বুলি দিতু খাই লাগছে তো খাবি জমিদার কে বিয়া হয়নি পস্তাও মুই নেই পস্তাবো কে পেলু ছগি রে তাই নেই পস্তাবো করে লোক খুরি কিনা মাছ বল লাগছে কোন কথা পড়ি করি শুনবি মুই বিউটি পার্লার দিতে আসলে দেখি আসবে সমকে দেখি আসবে মাদক তোকে পছন্দ হবে না এই বরগজ পর আমি তো ঠকো দিছ না কি বলি আমি বিউটি পার্লার খালি বাইরে আসি দেখো সেন চিকন নেই দিছু হয় গো মোর বুয়া মার পর কে টাকা দেখি তোকে বিয়া কর দেলা মোর বুয়া বিয়া আইতা তোকে মুই তো নিয়া নেব যে মুটিকে যাচ্ছে আসি তাহলে যা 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 দেখি জামা আজান পুরি পেলি দাঁড়া লাজ যে পলাইছি দিল না তুমি তো মখা ধরতে গা তোর মা জানে ধরি আজ আমি মুই দুনিয়া নে দেখনি তুমি রাজ মারলো গলি বুড়িকে ধরছিনি শাড়ি আর তোকে ধুতি আর সমান তো দিছি না তুমি মানে যে লাজ যে পলাইছি দিল না আমাকে গুরবার ঘর কি গুলো আছে ওই মোর দুঃখ মুই ওয়ালানো তো হিন্দি না দিকে নে রখো বলি মানছ মোর কথা দিছনে মখা মিলবা ধরে নেই কারা মিলবে তোমার জমিদার মে চা মুড়ি দেবানি কে লাইন লাগবে আর মুই জয়েট করতেমি তুমি হ করবে বুড়িকে বাকে ছাড়ি দিও কেন আর দেখ রে খাই দে বুঝা বুড়িকে ছেদি দিও না পুরা হেক দে মো কেন আর দেখ আর মোলে ভণারি উড়ে ডরে যে মেটা খোক দিছ আমি কাটি দামি পুরা দেখ দেখ সকালে লবা এলে কাটি দেবু তখন ভণারি কেতে বলে আসি চল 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 बड़बड़ के गादी जीवन बेकार है আমার সে রাধের মা জু মুড়ি মুড়ে তার যেতে জু আছে বাল হেতকি নেই না আর সে আমার জগৎ দাদা করি বেই সবুদিন সরকারি হয়েছে তোমার মুড়ে সব জু হকি গলা ওটাকে কেনে চাবি টিকে দিও আমি স্কুল খুলি জিমি হ্যাঁ হ্যাঁ চাবি পাথরি দাদা তুমি মাস্টার আইয়াকে কেনতা এখানে পঠে দাও সঙ্গে যাতো নি क्या करब चाबी देसी जे কোনে করে চাপতা বলে না চাবি দউছ যে আর দিনে গড়ে দেমি চাবি মনে চাপবো হ্যাঁ হ্যাঁ যে তুমি জান ছগনি গুড়ে কথা क्या কথা মাস্টার উড়ে চিকনটা আছে না আমার স্কুল টি হ্যাঁ পুরা ভিতর সঙ্গে চিকন হচ্ছে আমার মাস্টার হেন্তিটা নাই সে বাটে কইলে সব তুমি করবা রি বাটে কই ম্যাজি মরকে যেতে যাব বাকি কেন ম্যাজি গুড়ে কিনি মোর মুনি সবে হারা বিলে সব কম আমার মাস্টার হেন্তিটা নাই এলে তোমার কথা নাই সব করতি কে আচ্ছা মোর কথা বিশ্বাস নি করবা নাই করবা মুই স্কুল খুলমি जो छा হ্যাঁ মাস্টার রাস লীলা করা হইলে ডাকি আমি ধরে দেমি পুরা পাহাড়ন গুড়ে বাকি রেডি করতা না রেডি আছে না ঘরে আসিয়েন তাহলে মুই হ্যাঁ হ্যাঁ যে চাবি যো সব পৌঁছে কি জিনিস পৌঁছে যে ট্যাক্সি ট্যাক্সি स्कूल के कंता कर रखी दी जे बंधा बार भी नहीं दुनिया छोड़ा है बंधा टेम छोड़े इतना मास्टर ताकर पर खाली ध्यान दो छन हो मकरा ताकर मुड़े पछे जाल कर दियो लटकी छेबेन दुईटा या छुआ भी नहीं आसबार तार डर घंटी बाजी गले
দিদি অন্ডা ছ দিদি দেবে অন্ডা দেবে বুধবার আজ অন্ডা খাবারটা আজটা কেমন খাবো রে লাভটা কেতে রকম হইছ সতে সব পাট পড়ি দেবেন যে সব দেখু তাড়া কার ঘরে তুই কাছে লুটাং বুড়া করে লাগছে রে আমার ঘরে নাই মনে সব পড়ি যাবেন যে ছনে দিবাই বম আপনারা করব কি না দিদি আসলে তো ই ছলা দিদা দিদি কাজ জগিছি ছলে না হলে না দর্শন করব দিদি আসলে অন্ডা খাবো অন্ডা খায়া দিদি আসলে দিদি অন্ডা পারলে তো যাবে আমার মা মনে কিসি কা ছাড়া পিতাকে দিদি আমরা ফুটু ছয় মারি জানি না আমরা ফুটু ছয় ছলা সবুদের মগে গল্প কইত এরা হেই জগা ইয়ারে দিদি পিলা বুয়া জনা আমার তো বিয়া করে দোছে না বিয়া না বলছে তোকে বুয়া বলতু বিয়া করতে ওই কথা কোয়া লাইন মারো তুই দিকে কাটা দে ওই কথা এজন পকালে জানিয়া বাজে দিদি দেখো গুটে দুইটা বড় ভ্যান না প্রেজেন্ট নি পকা না সব চলছে বাবু চলছে এই জানা বাবু লেংটু বাবু টুমুকুড়ু বাবু ভুলে বাবু লেংটু দিদি আসিছা তানো নেই আবু এই মজা মারবো না বাবু লেংটু আজরা দিদি अपने बाहर करो मुई नहीं आई मेरे मुई भी पाप करती मोर मां तो नहीं बोला मोटा नहीं है मोटा नहीं ओ दे मोर मां ने भरते ना पासी बोला एन कोई बाहर कर मो दीदी आज ये पर एप्पल पर मा ए for apple. B for ball. C for cat. D for dog. बाकी कामने पढ़ून ता बाबू मने आर पारे कहि दे दीदी बाबू लेटू आरु किजरू अच्छा तुमके केन मेकअप कोला रे हमर पूरा कर देला अरे बाबू मन के अपना से हे मारी तै पाला में ट्रांसफर करबो ट्रांसफर करई ता तो 3 मास आनने बदलावा मोके बदला में बाबू बोले तुम शांति दी पढ़ो तुम्हार हेड मास्टर चंगुती के हां एता समाज दीदी नमस्कार आसो सब आसी तो गया पोलियो लाई कहितनु जे सब आसी छ आसी तो अन्ना खामो हम बसे अन्ना खामो दीदी अन्ना खामो बाबू दीदी अन्ना दियो कोई पता नहीं हो दीदी अन्ना दियो
পয়লা পোলিয়া তুলকে চো তারপর যে অন্ডা খেয়ে বুঝি সন্ডি জীবানি মুনা নি ধর না মোকে ধরে ভাল লাগবা আসামা দিদি পোলিয়া খেয়ে দিও मैं ना धरो जे आसबे ना बसी था बस পয়লা কিছু খেয়ে बाबू बोले क्या था बाबू बोले আসো আসো दी गुना पेपर दिया दीदी मैं तो मुझे पता था ना तुम लोग खाली था আমি সরি তুমি যে লট করবা না আরে মোর কুলে নে পৌঁছে 16 হাজার পড়ে দিবা জান বাবু তুই ওগল্লাটা খাবো মোটটা পুরা লট করবা রে तार बुहेन भाई पहुंचा सोला आना है দেখতে না দিতে দিও নি মোটটা পছন্দ বাবু কি দিলু দিন চেক করবে पछे के दिन लागे पछे एक किडनी बिकबेन ना আমার কি করছু কর 16 হাজার পড়ে দিবা मुद्रा पेज नहीं ताके मुद्रा पेज মনে কর কি পা বাবু লেটু नहीं तो जीवन को ना कोई दिना नहीं चला कोई दिना नहीं चला मारी दे लो कोटा कोई हानि चला वो कैसे गाली चलो रे भक्पा बनो वो का टूटी दे वो दिना दी दो दीदी বাবু লেটু কিনা দিনি वाह मुई तो नहीं के पर है অনলা এন্ট্রি করনি যে ऐसी बोले आबा क्यों दीदी हमला करो हां ओ तो सब क्या वो नहीं खाना वो भी खाने हैं और वो खाएगा आसा आसा तुम्हें दी गुना ठीक तो खाना चलेगा ओ मदो कैसे करना हंसी लगा जीवन तो चला मार के তুমি মনে বলতো না খোদ দিলে আসামা দিদি তুমি আসছো না नमस्कार বাবু মানে তোমাকে যেটা কইতিনি সেটা পড়া हां नैना दीदी রগি রগি পড়া अरे ना नाची नाची पड़ो तुम तो धारो दोता তোমার হেড মাস্টার আগে আসু জয় তুমি পড়ছো যে মতে নমস্কার করছে আসছো না মাস্টার আগে কাইনে রে जिसे देख मेरा दिल धड़का मेरी जान तड़पती है जिसे देख मेरा दिल धड़का मेरी जान
तड़पती है, कोई जन्नत की बहूर नहीं मेरी कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की बहूर नहीं मेरी कॉलेज की एक लड़की है। से मोटे जैसी रे मुई ताके जैसी रे, से मोटे जैसी रे मुई ताके जैसी रे, आमर कॉलेज रो गुटे टू के मुई जानी चे बोल पैसे। काटवा लगा ए रसगुल्ला खराब है लागबा कैसी कमी पार नमा हॉकी नहीं चाहो ऐसा पाई जाना बात এই মানে খুশি দিতে মন করে বাইক করে পুরা তো বসো এই লইলো বসো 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 চাটি দেখ इलियो बनी करी मगे डाकियान दू पहले तो माना नहीं। क्या करबू की बढ़िया मास्टर हंती हवा बोली कर जाती भाग मास्टर को खेला नहीं है बुगाती क्या जानते हो तू? इला क्या पाला लगे थिलो पाला नहीं से स्कूल दीदी है इटा मैं मास्टर है। ए मुई थौन इटाके एटा क्याडा चालू थिला क्या तो परमी का पहाड़न थिला बोली कर पछि गला भल खड़ा पे देनी हच्ची तो भल खड़ा पे नहीं पारे ना के दीदी के मोर संगे पे थिले नहीं थिला हरता का मोर संगे भल पे थिले आज एडा फिला छुआ हाता मूर्ति जनता আছে যে তোর পেতে আছে দেন नहीं अलगाटा আছে দেখো চুকি দেখে পুরা মনে করতা হচ্ছে तोर स्टाइल के अगरी पुरी ऐसे नहीं है बुगा दीदी बनाता है। जा रे खगरू घर जाओ घर जाओ मुई हगरा संगे नहीं जे मुई तो के आज छाड़ी देमी ती परा टुकिल के लाइन मारू छु घरे ने हाजिर रखी स्कूल दीदी है हम मास्टर है। ई पियन खिला बोली कर सिना में जाननी तोर गुरकुटी ये तो मुटियन भोका बुढ़ा को जीती छे नमस्कार मुई किछि न करी इरा को कथा को लेता पियन जाछा ना मुई इता का कोल तो छबी सिना के जाछा तार कथा नहीं हो है मास्टर आ गया गंदा लगा बता ते क्या डालते जो बोल रहा है तो मुझे ये हगाले भी पैसा मार जान क्या तो मगे लुगा भीगा ती हम जैसे बहुत चल घर जो ना ओए यार तोर संगे नहीं रहे बाकी मुंह की जो चाहिए साथ खड़ा मारी दला जेड़ा खेती देला नहीं चाहो पुआ पुल जरा बहुत खड़ा की खड़ा होइता আর দুই তিন গাড়া দেই তিলে বনে লাগি দিতাম घर जाना घरे छूटे ना कोई ता संगे नहीं रहे ना तो ना भागो बुआ नहीं मित्र संगे नहीं रहे ना আমি তোকে ছাড়ি দেনি আর আমি জয় ছাড়া আমার বুয়া ঘর চাল नहीं जो मास्टर मन आसोनी के तो मैं करू तिमुती रात पिया ए मधुमालती अरे ए রঙাবতী তে করে মধুমালতী কে পছন্দ লাগুছে মোটাতে ঠিক আরে গানা চলা দে গানা ए मोर राती केस कर दे रे मोर चाकरी पलाई जीवा मास्टर चाकरी पलाई जीवा হ্যাঁ ইটা মুই টাইম পাস চাকরি করুছে মোর দিন বেলা ক্যাট আছে জানছি ইটা
যেতকি খেমু যে দিন রাত আর আমারটা কেঁকাটা হেলে বিনি সরে না যে এটি লোকের সামনে আছি তো পিটি দেলা আজ্ঞা এটি মে আজিল আর তুমি জীব ভনে রাখুছে মুই জেল পিটি জেল চুম্মা উঠে দিতে নিবিলে কালকে এটা গোলাপ ফুল ফুটবা দেখবু তুমি যেটা রহি যা না এ মাস্টারকে ছাড়ি যাও নেহ মাস্টার লাগে রহি তো নিজে তোমকে আর সময় বাতালবি মকে কেস কলে মোর চাকরি পলাই যাবা গা মোর চাকরি বসি করে খেলে নি সরে না তার চাকরি বড়টা মোর 2 টাইম 3 টাইম পারে পারে কেন কেন যদি দেশন বেলে সেটা भी রক্সি গুটে টাইম আমার ঘর जो নিচে তোমকে দিন রাত করু তুমি প্যার চল চল अनुमुड़ाम सर्वे तो सरला जन गंजा बाहर जीवार আছে লাস্ট গোটা सर्वे আছে রা গোটা सर्वे सर्वे করে জীবাত না তুমি তো পুজো খালে না কেন জীবন না ঠিক আছে আমার বলে না পড়ে লমু আগে কই দে জমিদার আজ্ঞা নমস্কার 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 বসা আজ্ঞা আমার কাছে বলিয়ে কইলো আমার সব সরলা এখন গঞ্জা বাল ওটা বাকি রই মজা ভালো কইলি যা जो जान এই সব বনিয়ালা বলিয়ে খালে মনে করে পুরা সকে সরি সকে ঠিক করো তার সঙ্গে অন্ডা গোটে গোটে বিদি ছো হ্যাঁ হ্যাঁ ঠিক করো সরলা মা দেখমার মানে পড়া পিলা আসলে তো আচ্ছা কেডা আমি রাত বলিও কইরা নে ভালো মনে আগে আসতে যে জমিদার আগে দেখো জমিদার ভালো কই আমার জমিদার হেডকে চলে আসি জমিদার কে কই দিছে শুনো ভিটামিন জি বলে প্রোটিন মাছ মাংস অন্ডা ফন্ডা খানো যেতে গেলে চিনি টিকে তো শিকার মহালদা টিকে জানতে মাছ সরিজি চানা কোন দিন নাকি মানে মকা যেন পুলিও খালে দিলি কাম দেই রে মেরি টিকে भी रोज रोज ऐसे मेडिसिन दो मिलागनी देखो मैं दुका भाषा खाली ठीक करके ना मोटे তোর ভাই সাথে তো রুচি থেকে হ্যাঁ मैं आगे आगे खोद दी जाना समझो जाना खाली रात में गंजा वाल खोद में और पड़ा मोटा है तो पूरा मोटा है ना तुम नाम जो जमींदार तुम मोटा हो जमींदार आगे जोर दो जाना मैं এটা সৎ গায় কথা তাহলে হ্যাঁ কথা সৎ গায় তাহলে যে আমার মুনি পালে সৎ গায় কথা হ্যাঁ কথা মুনি কথা মোকে পৌঁছা বন্ধ করে এটা যে তুমি 12 ঘন্টা কান কইছো এটা এটা ফল কাম নি করবা দেখো না মুকে মাজি বাটা তোমার ফটা দেন দা বানি দেবা তাহলে রসি গুড়ে তুমি হেলা কথা মনি কই দিবুনু গা বাঘ ধরা বাজারে কাকা কই মারি দিছে মোর হেলে কমি আছে তো ফটা নি বাজু তোর তো সবু আছে তোকে দেখলে মকলগা মন নি লাগবা যে চিকন চাকানি রসুছে যাক আর ঠাউতে ঘরকে নিয়া বনা যা এত ঘর করে আমি ঘরকে নিয়ে আসে মোর ঘরে না মোর ঘরে তোর অধিকার আছে মোর অধিকার আছে মই সব কই পানি না যা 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 মোর ঘরে আনবি যা ভাগ তুই যা যা মোর কায় কমে হচ্ছে জমিদার কোনে হেলা হে বুড়া কে ছাড়ি দেইছে কোনে ডাটে পটামি কোনে নেতা মন্ত্রী বাগিটা আর এস করি করতিনি এতি বুড়া লগে এই পারি হে কার গটি প্যান প্যানা খুটি আছে কে দাও খামু এনকি লাগে তোমার রখি কাজে মুখে পিতা লাগছি বুয়া বাবা উড়া আনমু আর টাকা দেখা দেবো ওলা হগি হগা পিছন হোক মাস্টরন তো নিয়া ঝোড়া খেদাই চল না হো কেনতা নি করবা চামুরা আর কে কেতে বলা তুমি যায় কথা পোকা দে হকালে বিহাই দেবো
মাস্টার ভালো আছো पियान बाबू कोने अच्छा गए কি জ্বালাতে তো বুড়া हो गए आज के दिन एक और बहनती बुढ़ा लग रही नहीं है বুড়া তো তোমাকে খাই দিলা না कोई ऐसा लाभ नहीं किया ना डाकिया ले भी नहीं এটা আমার মহাজন কোন আছেন কি লোটে যাও না বুড়া জবর তার মে দিবে তোমাকে ছাই দিছে এই বুড়া তার মে लोग क्या बोलबे লোক কে বলবে যে কুতা আনতার বল লোক কে বলবেন পছরামি কে কে বলবো চুনি বলো তোমরা দুইটা চপাক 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 ও কেন জানি বলবে পুরা ফিটিয়ে না যা পুরা ফিটিয়ে না তুমি আলো তো হসপিটাল ধরে তো पैसा पता আছে তো বুড়া লো ওই পুরা পয়সা দি গাছছি পয়সা দি নাচছি পুরা লোক কলেক্টর তো হ্যাঁ বাট পারে হ্যাঁ বাট জমিদার জমিদার আয়া হোনা পুরা ফিটিয়ে না ফিটিয়ে না পুরা চালো তো হসপিটাল ঘরে দেন না মুই কথা হদিল পারে আচ্ছা কমপ্লেন না লাগা ये पता लग गया नमस्कार आया नमस्कार भले ता नमस्कार क्या ला बोलतो ना क्या बड़ भारी केस गुड़े नहीं को रखचा हमरा आज्ञा कि नहीं ओटी का बोलतोन तार तो कहले नु ना ताले कमला पटे तू ना बसो बसो আমার গার মেজি মনুষ মানে পুরা সে কার্তিকপুরের প্রসাদ মে সানি বিছন না তার মেজি হেতার মেজি হেতার পুরা না मोर लो बुडा कर देनी हो উপি বিছন না তুমি গলে হিটাবো এটা নি তেলে বি হবা না मोर लो बुडा कर दो বলি তুমি কালকে চালো আমার গা লাংরা উঠে দিয়ে দেবো আগলি মিটিং ডাকি দেবো আগে মোর না আনি পোকাবো ই কইতি আবলি লাংরা উঠে দেবো আগলি আর মিটিং উঠে বড়টা ডাকবো না ঠিক আছে ঠিক আছে তোমার দ্বারা নেই পারলে তাকে ধরে করে যাবো বাকি নাংরা উঠে আগলি দেবো নাংরা যাবো মুই আসি তাহলে ঠিক আছে আসো क्या रे क्या बोला कार मैगी के आले पेन नहीं दूचे कार मैगी कार मैगी छोटा बोला लगा मोर मैगी पर ये आ गया आवा दिवस रे मोर मेहंदी की चिंता करता मेहंदी जैसे कहती तू कि कहार घर की मेहंदी केन मेहंदी जे हमें लिखी थी तू लेखी दियो ना कार मैगी जो मोर तो भागु दिला का से आधार कार्ड आनता वाला तो लिखती मुई भी मुई है आधार कार्ड पर पास लिखनी तार ना उठे लिखो ना कहला के ए कहि देला ना मके तार नाथी कोले हवा के ए से भगाउड़ा मेहंदी मन के ना का लिख तू कि नी तार नाती कोली ताना ना डोगरे पारबो तो तू हां डोगरा मना मुई ताके चिनी छना जे चिनी चुना तो नाले नहीं पीड़ी दे मीरा ओ ना को
रैंक 2 क्वाटू बोलो रैंक 2 वाली की क्वाटू क्या था बोलो रैंक 2 के क्वाटू हाँ क्वाटू हाँ आधार कार्ड देना आधार कार्ड क्या कहतो क्वाटी आधार कार्ड मांगिए दी तू कि नहीं हां पर अंडा बागा है लेकिन दी तोंदा देखी दी मी तो माल पानी झाला की नाही एमी आता हूं किस्ती नहीं दे नागा नागा केन गा रे नु केन गा ई गंजा बालर बोलतिला गणा बहाल नहीं देना तो हां गंजा बाल आगे आवा गॅरंटी कर तू गाना बोलतिला गाना बसता साइड बसता हमारे नहीं होते जी धारमी र देखछु कि नहीं इलो बहनी आया तू पछे बसबु जा ए तू गुटे काम को जा नांगरा दी दे काहर में जी काहर घाटी सानी हे जे सबटा भेज कर दमु इरा परी अरे लगामो गले नोटा लगामो जा जा नांगरा रो भल से पिटबु हां हां मैं आज क्या ए बेटा मने गुंदली गुपी दे छन कहर मेजी कहर लो बागी छे कहर मेजी कहर लो सानी घाटी हे छे एति लागी पंचायत रु गुटे डाकरा आसी छे सुनो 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 तके बिहा हेमी ना तके छाणी देमी ना जे पंचायत डाकला लोग के हला नि हबार आया ए त पंचायत डाकरा देला हतकी बोल के हला नि हबार जे बुआ जेन तक ई बाटो टाई बाटी गोले भी ई बाटो टाई बाटे ले भी तुमके नहीं चाहिए नहीं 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 पूर्व दिगर सूर्य पश्चिम दिग बदला तक हम आर्मी ना नहीं छाड़े हेती पूरा के दिया नहीं रे गुतार क्या टाई होगी बुरी भाई की जोर मोरला कटी होची अगला बड़ा के तो क्या होची मोर फिवा के देखु चुके केते पिला पछे कोई के शूटिंग तो के करू छड़के भाग भागे रे डाक्टर अरे हेती ता बोली करी सिना परी छ आमे एंती करी देला साहेब राती एंती कर दे कोहे पिटबे आम के देख के होगी पूरी हेंदी भगरा बुढ़ा तुई से किलो लोग बुढ़ा बुढ़ा नहीं पाले नारू ना नहीं हजार हजार टका আছে रे चलो चलो तुम सारा मुई आना तुम बुढ़ा तो जरा छानी असला असला से भगो बुढ़ा असला इनके कौन सा कोनी छोड़ गए काम कर देखा ले मादर का या से हम निकली या से हमर हमर है जीटा मोखा छाड़ा हमर जमीदार का हमर चरवे नहीं का काम करो तोरे पार्टी गुडी बड़ी दाना नहीं गया तोमे पुसना है बसे राजा नहीं नहीं हम अर्जुन चरवेन में नहीं दिखु छे है इटा तो लिया बात मुई कहाले जोछागा नहीं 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 जीवार मोर मुन से लका से आछु इटा हमर तक संग दे जीवा सीटा एटा हाय हाय मुई हेतने तक तो जन हमरा आसला गप कर आबरला सुंदर वीडियो करदिला ना यहां 5 किलो सामने पर बात नहीं इति कर दिला का देखो जे दली का जमींदार आया तोमरा बात तो मोर ए तमे के पके हो जाओ मछिने जा बच्चा बेटा के बच्चा मोर मोर के कोंगे दे बात धरे कौन देवी कुटे सुना लो मोर भागा এটা মোর টছিলা চল के भाग करवा
বলে মুই না মিয়ার কে मेरे बूढ़ी पके भी नीतीश ই पर के বেকুব मोरे জানি के যে আবার রঙ উঠে আনিছে ফিরিয়া জগা তুমি লাগু তেমো अरे जीव मोर पुरुष के को তোকে দেখাই দেখাই তোর তো কেন কাটা হইছে পচকে দিয়ে আসো চলো এই পচকে দিয়ে केन केन हट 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 केला ফসলা করো না ভাগ করে দিও गुटा गुटा करी सब करो এ বুয়া ইয়া কেডা খাতি দেলা যায় বুয়া হগে মু তো গু বাহারি গলা মোর বহুত ये होगरी बुढ़ी आ गया मोर मनुष्य के गोरे पीड़ दला काले जीवा नाले जीवा जे আমার সাইড দেবে মান দিন আপি দিও না উড়ে উড়ে বস্তা না চিন্তা नहीं करा आजा আজ্ঞা নমস্কার मोर मैजिक केस पता न चाकरी पोला नहीं गया तो गा तो चाकरी वाले क्या वाला कुटे ताली मारनी वाले 5000 देखबो के चाकरी पोला पोला जीवा बोली मुई दिबा तक टेंशन नहीं लेबो कोई घनमाली सुनार ताली बनमाली ইমা বসা দেখাই লো একলা আমাকে ছাড় দিছ একা একা কাই ছাড়বা কেন কে কে বসা পয়সা ए আসো কেন লো বস মে আইয়া তোকে সাকি হিসাবে কহব না আরে মোর পুরা খোলা আছে বসা বসো তে আইয়া मुझे मास्टर लोग है मास्टर चाकरी को मास्टर कितनी माकर है मास्टर रंगरे रांधी কেনতি হেলাইটা বুড়া কান্দু বুড়া কে হুচুর রে এ বাচুরের মাস কে কোন बागतरे नाम जा বলে তো মস্তা না मास्टर काम कर दी का स्कूल दीदी है अब दीदी है तुम के भी गुटे देनी भे नहीं अब दीदी जगह प्यार थोड़ा थोड़ा यही कहा कि मोर महली जीवन में आज्ञा मुई दुई টাকা भी পারবি না আবার আগে হবন চকি বসা বসা এ বসা তুমি দিলে বসা তুমি বসা কমপ্লেন কেন শুনো এই টমাটো উঠো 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 भैया नमस्कार क्या नमस्कार नहीं करूँ क्या नमस्कार नहीं करूँ আগে কে যে ছাড় করি বুড়া কে মন করি पूरे गांव जमींदार है यहाँ এই জমিদার জায়গা তোর দিয়ে অলগা যাচ্ছে বে কে বলছিল হ্যাঁ और मैंने तो मगर छोड़ दिया यहाँ निमक का कर दिया তোকে বিয়া করে দেবো সদর মেহাজি হবে লাগে तो कारण मैं जी बिटे मोटा ही भी এটা তো মোটা हाय हाय হ্যাঁ কথা বলি শোনা ই হ্যাভ কাম মাসে গে আরে কা বাচ্চা কি কসলা না কে দিসু সেন্তি ঠোকা খড় করে দিসু যে শিকার টেলিভিশনে না তোমা কাঁচা সবুবেলা মা জানেন যে रात दिन भरी कर मगर बुढ़ा लू मोर মোর হরে আগে ফসে গেল দেখুন কম কথা গাইটা জমিদার এই দিকে জমিদার লোক হিকি জমিদার করে দেখো আগে এতি কাম করবার কথা গে পুহি গে পিটা পুহি গে ইতাকে মজাবি তো খে তোর চুটি কাটমি কার বই তুই হল যা सुन नुगा ए हमें निमंत्रण कर दे में हमर आगे आ जाओ बस हमर आगे आ जाओ अरे बस তুমি আমার সাইড রানো বসো বসো किचन में समझा আছে পড়ো না রঙ্গটা না মোটা কে কম আছে কি গা এ চুপ কর ঠিক না এটা তো আছে এরন টাকা আগে নমস্কার হ্যাঁ নমস্কার মোর লাগি গোটে জুগাড় করে দিও ঠিক আমি পুলিয়া কাম পচা পুলিয়া কাম ए आज्ञा ये आज्ञा तो दबो बना मुझे छोड़ बेलो जाने ना आज्ञा ব্যাগ কতরা আনু छोड़ बेलो तार मोर सॉन्ग नहीं ই প্যাড তো মগে গিলে দিলাই ई बाबू जे हम जाना बोलबा सेटा कर दे মা খেলা তো হিচন না
योन नानी के यहाँ जाता है तो खुश होता हम जार संगे से फिटिंग नहीं करी जे कहटा केन घाटी आधार कार्ड नहीं ना से मने जानी तो ना जार ताला दी ताला चाली तो लागू ना आ से मने फिटिंग नहीं तो ना जार से मन के तमे डाक डाक गुटे गुटे कर डाक बिहा कर दे मन पले जीवे ए उठो हमर आगे डाल दो आगे माला बिकमी ना गा आई छना चलो चलो कहां नंबर हो गया कोर्ट मैरिज कर दो ये तमे दुटा राजी हो जय केनता हमें राजीव संगे संगे चूड़ा भी अछि ना मास्टर यहाँ पत खेछ तो मास्टर यहाँ तमके 10 टका बिक्सी 5 टका देले भी चलबा 50 টাকা দাইলে কোন নাই চলা मोहल्लो भी 50 नीचे रे बुढ़ा पूरा लालगर मार बटना रजिस्टर में रही ना पूरा कोर्ट मैरिज रजिस्टर मैरिज हाथों में लेके फूलों का हार फूलों की गोरी खरगोश हार चोरी चोरी करे अपने ही पिया का दीदार चोरी चोरी करे अपने ही पिया का दीदार मोटा तमे दीदी आना नीचे मोरे तो जनता 10 का दिखा मगा के भेरी खड़ बना देख तू हेदी लोग बिया बुआ काहे खड़ के आके भी कल पड़े दे यार दे ए टमाटर ए बात करी भोगवा तो के ठाणवा गई आ पता को ताजा रे कोटै छु देखो मोर भाई तो खाली कर पड़े है मोर भाई खड़ के पड़े लगा ए पाछो के छिकी ला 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 ये 12 भरियन भी 17 वाक्य मुंह हां तमे चलो चलो टमाटर हे गला फिर रेट बसी करी करू थिमु ये टमाटर भी करमु गा केनता आय पर हाजी पाल करबो हमर बुनी के लाग तीन लोकटा हां बोलु छे तो पूरा पास আছে तीन लोकटा हां ए सुनो हेरे नी हेरे मा को नानी फिरी ना कमर लागी सुनो नो इटा तो जमीदार ता जते जमी बाड़ी আছে सब बन्नासी कर दिछा सेति लाग गुटे दस्तखत दिवता ई काज खाबा मोर जमी बाड़ी दिछा ठीक है मोर बुआर पिलाई सिखाऊ है नहीं चार भाग से दस्तखत दियो तापरे खाई पाबा नि मैं बिया करने दे ओए केनता छाड़ी दो बने छाओ आगिरे हे तामर बनि दे तो माजो केनता हो चेंचरा लगलो तमे ए बाबू ता बाना ज्यादा पहले खाना बाबा से आजा यार बने छाणू आगे तो ओ आज्ञा केनता बिया इतरो माजो देखि त केनता हो छे आ देखा बोल ए मुझ मारा नहीं जानो इसला बुड़ा के तू तो बिया असरे न बाई दिछी मेरे दीदी दिछेगा तू तो फुली आछ तैयार दिछु मोर लेडी कोल के सॉरी नहीं असरे न बाई दिछी जा देले के मन के कोनु छी हो जोड़ा या नहीं ना इमोला तो राजी यार तुम्हें कहां जाए भाजू चौ भाजी करे जो नहीं तीन तीन का दस्तखत मार था बुढ़ा आ कहा के चेक से मार दे हां मार दो बाबू तमे जाना मरना ना बुढ़ा जाना आज्ञा ताजा रे छुरी कर आज्ञा ओ आज्ञा आ तो ये सुनो नो तुम्हें चिंता नहीं करो तुम्हारे नहीं अच्छा जे सुनो नो कह मुई तो छाड़ करे हमर से मन के हां हां जे मुई कथा रे कहू जाना कह जे हमर मुनि मुनि असन गया इटा तो तुम हलिए हो हल्या नहीं सही जा महाजन इटा तो बड़ महाजन हल्या के ना करी तो सब आज्ञा जते जमी बाड़ी तो सब बुझु छे हल्या के ना रे बा बुझने हां हां पे दियो जॉब करो ना बढ़िया बड़ो तीन का चपास ही आया मैं लेखी नहीं जानी तू कोन ते घाई दे आना आना सियो मम्मी लगे जान सके कलम तो नहीं चल पा रही चल बा चल एक की चाकरी कोसा को पूरा पार हो चलो बजे आ गया तमे आ तो चलो गो तुम्हें चलो मुझे छापो चलो अरे माला उड़ा काम दवा गया तुम रखी दी जा आज्ञा बाकी कुटे रहला
ये आ गया तो मैं तो हुआ अच्छा अब पूरा लोगे दिया ना आज तेरी सुनी सुनाई को मैं तारों से भर दूं सजनी दीवानी सारी उम्र अब मैं तेरे नाम कर